Audio Jungle. Audio Jungle. Yamunabai देवीसिंगजी पवार एन जी देवाज्ञा वेगी छ आणि ई जे दुःख ये कुटुंबे प, आप्त सोयके प, सगासणे प, ये कुटुंबेती संबंधित रेवाळ इतरी समाजेर जे मंडळी छ, उने जे दुःख आय छ, दुःखे माईस आपणे गोरमाटीम कसा धीर दम देन जे आपण जमा व्हाचा, सांत्वना करेन जे जमा व्हाचा, उसे जमा व्हेवे। सोळेही भाई, इतर समाजेर मंडळी, मारी माता भगिनी, देखो, स्वर्गवासी मातोश्री यमुनाबाई एनेर जे स्वर्गवास, अतिशय मनमिळाऊ स्वभावेर, मारो अनेक वर्ष संबंध आहे, अतिशय कनेती ओळखूचू। ओर हातेर हम बाटी खा मेले, ओर हातेर हम चहा पी मेले, अनेक अनेक वर्ष संबंध आहे। अतिशय कोई मनक्या घर आवगो तो किनी न भूको वाट लगायवाळ, चहा पाणी पूछवाळ, ओन फराळ पाणी पूछवाळ, ओन बाटी खरान वाट लगायवाळ। आणि ये कुटुंबे माई जरी जानुसिंग नाईक मोटो र, पण प्रथा हनु लोकुर माई समज हनु र की ई जे हमार यमुनाबाई छ, ई जे पवार कुटुंब माई मोट बोडी छ आणि मोटो कुटुंब चलायवाळ ईच छ। सेन आपणोसो करन चलायवाळ। मन वाटेनी किनीती कनाई भानगडी किदी विय, कनाई किती झगडा किदी विय, कनाई काही किदी विय। असे एक प्रेमळ स्वभावेर मनक्या ई कुटुंब माईती चलो गो। खरं तो ई कुटुंबे माईर आर्थिक जे धुरा छ, जे घरेर शेतीवाडी छ, आपण खरे तो शेती शेतकरी लोक छ, आपण काही उद्योगपती छेई। शेतीरो मुख्य व्यवसाय, शेती माई रात दन पाणी रो, तडको रो, सर्दी रो, यमुनाबाई प्रत्येक सीजने माई रातन दन बाया वाहू शेती माई राबेर हम हमार आंकीती देख मेले छा। आणि ये कुटुंबेर जे आर्थिक प्रगती विय छ, उ जर कोई शेर वाटा जर विय त यमुनाबाईर छ। तो उ असो एक व्यक्तिमत्व छोड़न चलो गो। हमार नायक देवीसिंग पवार, ये अब काहीच कतराई जरी रो, कतराई थको मनक्या रो, वयस्कर जरी मनक्या रो, पण ये जीवन चक्र जे रथ छ, वो रथे मायर एक चाक चलो गो तो दूसरो चाक बरोबर चाल सके। अतिशय दुःखेर प्रसंग ये कुटुंबेम घडगो छ। तो ये आजेर प्रसंगी म जास्त वेळ न लेता, म मार वतीती, मार कुटुंबेर वतीती, मार मित्र परिवारेर वतीती, मार श्री रामावत महाराज परिवारेर वतीती, याडी जगदंबा, सेवालाल बापू, जेताभाया, श्यामकी याडी चरणी प्रार्थना करू छू, जे हमारो एक प्रेमळ व्यक्तिमत्व तार कन आय छ, तमार कन आय छ, ओन सद्गती दो आणि पुनर्जन्म जर विय, तो पुनर्जन्मे कुटुंबेम पुन्हा ओनेन आतच दो, ई ओनेर चरणी प्रार्थना करू छू, म मार भावपूर्ण मार श्रद्धांजली अर्पण करन दी शब्द बंद करू छू। मातोश्री यमुना मामीर पावन स्मृतीन विनम्र अभिवादन करू छू। 5 दन पूर्वी वयेर 80 ते 86 वर्षेर अंदाजे वय, वृद्धापकाळेम अल्पशा आजारेम ओनूर निधन वेगो। आज पाचवीरो कार्यक्रम। आता श्रद्धांजली देसारू जमे हुये सई सगासेण, शोकाकुल पवार परिवार, ए परिवारेर, इतर समाजेर जमे हुये हितचिंतक मित्रगण, उपस्थित भगिनी। आज व्यास आपणो पोहरादेवीरो मंत संपूर्ण आता जमा हुये छे दुःखेम। जगेमा काई सत्य विय तो एकच वात सत्य छ की मृत्यू ही अटळ छ। तरी पण जी व्यक्ती जे वस्ती माईती, जे परिसरे माईती आणि आपणे कुटुंबे माईती जना चली जावच, जना आज आपणे कन फक्त वंदुरी स्मरणीय आठवणीच रे जावच। हबाल हमार मित्र अनिल भाऊ राठोड जे ये परिवारेर प्रगतीर बाबतेमाई आणि शेतीर बाबतेमाई काळी याडीती अतोनात प्रेम करेवाळो ई परिवार आणि ये परिवारेमाई एक संघटित रकाडे सारू जे मेन धुरा संभाळेर जे शक्ती छ, वो बाई my रच। आज ये चारी पाची जटाणी दरवाणी हर संकटेमा, हर दुःखेमाई, सुखेमाई समाजेम वावरेवाळ आणि शेतीवाडी पर आणि परिवारेर छ केर आचार विचार, आपणे परिवार प्रगतिशील कु विय, येरे सारू करताणी मेन जे आपणो फाउंडेशन छ, वो बाईरोज रच घरे माई। आज खरोखरच यमुना बाईरो आदर्श आपणे हुंड्यांग खूब मोटो रकाडन चली गी आणि एक परिवारेरो खूब उच्चांक इंदुरो नाम गामे पुरताच नव्ह, तो एक दी आजूबाजू तालुका पुरता सुद्धा हे समाजेम खूब पद्धतीती आपणो सा करन प्रत्येकेन जाणेवाळ असो परिवारेर पाठीशी जे एक स्त्री शक्ती छ, वो खरोखरच आज यमुनाबाई ओ माईती आपणे समाजेमा एक आदर्श रकाडन चली गी। ओर पश्चात आज खूब मोटो परिवार छ। ओर चार बेटा वो हयाते माई आज दीच छ। खूब महान भयंकर एक कुटुंबे पर दुःख वेवेन चले गेच, तरी पण हिम्मत कोनी हारी आणि देवसिंग भ्या आणि यमुनाबाई हे दोई एक विचारेती, एक मनेती आपणे परिवारेर खूब आंग पाछे विचार करताणी हिम्मत देन आबे लोक आपणे परिवारेर प्रगती घडान लायच। आज ईश्वर चरणी प्रार्थना करू छू की ये यमुनाबाईरो आत्मा तारेकन आयच, एर आत्मान चिरकाल शांती लाभ। आणि स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। आज हे परिवारे माईती मायेरो सागर चली गी। आज महान भयंकर आज पवार परिवारे पर वेगोच। ईश्वर ये परिवारेन ही दुःख झेलेर ईश्वर येनून शक्ती दे आणि यमुनाबाईन पुनस्व मानव जन्म लाभ, ही ईश्वर चरणी प्रार्थना करू छू। मार दी शब्द विराम करू। आज 5 दनेपूर्वी यमुना मामीरो ये पवार कुटुंबे माई, ये सिंदोणा नगरी माई दुःखद निधन वेगो। आणि आपणे गोर बंजारा समाजेर रीतिरिवाजेर प्रमाण 5 दनेरे कार्यक्रमेर निमित्तेती आपण सोळाई भाई ये ठिकाणे पर व सातवने पर जमेचा आणि ये कुटुंबे पर प्रेम करेवाळ से इष्टमित्र आणि से जाती धर्मेर लोक ये ठिकाणे पर उपस्थित छ। आज यमुना मामीरे पंचमीरे कार्यक्रमेर निमित्तेती आपण ये ठिकाणे पर उपस्थित छा। अनिल भाऊ आणि वडते साहेब ये सविस्तर मामीर जीवन चरित्रे विषयी तमार मुंड्यांग केनाके। ये जगेमाईर अंतिम सत्य दीच छ, जन्म आणि मृत्यू, आणि ओमाईरो एक सत्य आज आत वेगोच। आणि ओती ये पवार कुटुंबेन अतोनात दुःख वेगोच। मामीरे स्वभावेर विषयी अनिल भिया को अगदी सत्य छ। कारण ये घरेमाईर सेती मोठ बोडी करन ओनच समजते ते। आणि ये पवार कुटुंबेन सामाजिक, धार्मिक आणि राजकीय एक मोठो वारसा लाभ मेलोच। आणि से समाजेन लेन मामी चालीच। ओरे नंतर आज जर खरो दुःख आता आपणे पवार कुटुंबेन तो हुवोचच, पण खरो दुःख देवीसिंग मामान आज वेमेलोच। कारण तुकाराम महाराज ई केमेलोच, पत्नी अडचणेर याडीच, याडी जे काम बेटी बेटार जे करत, ऊच कर्तव्य एक दन पत्नी सुद्धा करच। आणि आज ऊ जे वात छ देवीसिंग मामा कनती चलीगीच, जेती खरो दुःख ओनच। से सुख दुःखे माईती, कठीण घडी माईती, मामी ये कुटुंबेन से सावरन ऊपर लाई। मोठमोठे बेटी बेटा अपघाती निधन वेजाय रेती ये कुटुंबे पर खूब मोठे मोठे काळ आये। परंतु वो से बाजू रकाडताणी मुंड्यांग चलान सारी वातेर ई करताणी मामान सामाजिक कार्य माई नेहमी अग्रेसर आणि मोकळो रकाडी। वो बाईन खरोच समाजे सामुती म नमन करू छू। लाख करे चतुराई, करम का लेख न मिटे रे भाई, संत कबीर केमेलोच। शेवटी जे काही कर्मे माई रच वो आपणेन लेणो लागच। आज मामीरे आत्मान शांती करता संत सेवा भाया, जेता भाया, बामणा महाराज, सुका भाया येरे चरणी प्रार्थना करू छू। मामीन चिर शांती मळ आणि सद्गती मळ, आचो मुंड्यांग पुनर्जीवन मळ, येर करता से देवी देवतान नमन करू छू। आणि आत पोरा उमरी वाई रे से महाराज परिवारे सामुती, आत बेटे जुकोन सोळाई भाई सामुती आणि ये कुटुंबे प्रेम करेवाळ से जाती धर्मेर लोकू सामुती मामेर आत्मान चिर शांती करता प्रार्थना करू छू। आणि से सोळाई भाई आता 2 मिनिट से उभे रे जाणो, आज सेन विनंती करू।